हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर इन देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और कोई भली करेगा तो वो भी भाई अपने लिए करेगा, किसी दूसरे के लिए बिल्कुल नहीं। जो बोया है वो काटोगे, और जो भी कर्म कांड करोगे उसका हिसाब किताब मरण तै पहला भाई तमने चुकाणा पड़ेगा। न्यू मत सोचो कि ज्यूकर रिश्वत दे के हर चीज में तो तम बाहर लिकड़ जाओ हो कि भाई छोटा बाळक है या कोई बड़ा है भी, मैं तन्ने या चीज दुआ दूंगा, मैं तेरे ते यो कर दूंगा, तू मेरा यो काम कर दे। हर एक मामले में आजकल रिश्वत का बड़ा प्रकोप है कि फेल होते दिखेंगे तो न्यू कह देंगे मास्टर तो पैसे दे देंगे, पास हो जाएंगे, डिग्री बनवा लेंगे जाली, कुछ भी है, पैसे धेली दे के अपना काम हो जा। अभी घर का काम लुगाई नहीं करना चाहती तो भाई नौकर राख ले, हम पैसे दे के नौकर काम करें। लेकिन जो हमने कर्म कांड कर दिए, जो हमने अपनी अगत बो दी, उसकी फसल हमने खुद काटनी पड़ेगी। कि जो बोया है वो काटोगे खुद, जो कर्म कांड करे हैं उसका हिसाब किताब होगा। भी करे कराए का सारा हिसाब किताब आड़े होगा, किते नहीं मर के न स्वर्ग दिखता, नरक दिखता, सब कुछ ही आड़े है। जिंते जी जो कुछ भी है, जिंते जी की माया है, मरे पाछे तो दूसरा दिन हो जाया करे। और आज मरया अर बोला काल दूसरा दिन, दिनां के दिन लाग रहे, न्यूए तेरहमी हो जा, न्यूए महीने हो के छमाही हो जावे। अर इब तो वाए बात सै, तेरहमी पे इसा काम कर दे, महीने भी नहीं करते। तो कहण का मतलब यू है कि कर्म इसे करो कि हमने भुगतान ना करना पड़े क्यां चीज का। वाए बात होगी कि खुद अगर अच्छा नहीं कर सकते, किसे गेला बुरा ए बुरा करण लाग रहे हैं, तो खुद के करे होड़ कर्म तो किस्मत हो जा। और पड़ोसी अगर दुखी हो रहा था, न्यू कह देंगे, "ए, कर्म इसे कर रखे हैं", तो सोचो, थोड़ी ही सोच में फर्क ल्याओ कि भई हम कर्म किसे कर रहे हैं। कर्म अगर हम बढ़िया करेंगे तो हम बढ़िया रिजल्ट पावेंगे। अगर हम परीक्षा सही दे के आवेंगे, सही तरीके तै अगर हमने परीक्षा कर दी ना, तो वाए बात सै रिजल्ट भी बढ़िया ए आवेगा उस चीज का। अगर हमने जिंदगी में बढ़िया काम करे हैं तो उसका आखिर में हमने रिजल्ट मिल जाए। न्यू नहीं कहते हैं एक आधा आदमी पट देणी मर जाएगा कि अपनी आई मरया, कि किसे पे गिलास पाणी का नहीं मांग्या, उस आदमी ने स्वर्ग देख लिया, याड़े न्यू सोच लो। दूसरी बात, अगर हम कांड बुरे बुरे करे जांगे और उम्मीद लावेंगे कि हम लोटा ठा के मंदिर में चले जावेंगे और भगवान ते रिश्वत दे देंगे, 11-11 हजार, 21-21 हजार रुपये की दक्षिणा दे के आवेंगे, तो भाई नहीं लागेगी वा थारी दक्षिणा, उसते थारे पाप नहीं कटेंगे। चाहे हरिद्वार के मैं के, तू न्यू सोच लो कि हरिद्वार के पाणी में खड़े रहो तम, पाप नहीं धुएंगे। कितना ही नहा लो तम हरिद्वार में, थारे पाप नहीं धुएंगे। जो तमने पाप कर दिए, वो प्रायश्चित करने तै धुएंगे, ना कि गंगा में नहाए तै, जमुना में नहाए तै, कहीं तै भी, कहीं तै भी थारे पाप नहीं धुएंगे। सिर्फ थारे प्रायश्चित करने तै थारे पाप धु सके हैं, या तम कर्म में इसे राखो कि थारा कोई कुछ बिगाड़ नहीं पावे। भगवान के दरबार में है ना भाई, रिश्वत नहीं चालती। भगवान है ना, वाए बात सै, जितना तम भगवान पे वो करो हो ना, भगवान भी थारे पे उतना ही वो करे है। छूट इतनी ही देवेगा भगवान भी, तम कितने तक जा सको हो, कितने तक बुरे काम कर सको हो। इसलिए तम बार बार बच जाओ हो कि बुरे काम कितने कर सको हो, कितने तम नीचे गिर सको हो। भगवान भी गज कैंची साथ में ले रहा है, फिर थारी इसी पुंजड़ काटेगा, इसी पुंजड़ काटेगा, तमने तलमलाते रहोगे, बेरा भी ना पाटेगा तमने थारी गेल्या या बणी तो बणी, बणी के। कर्म करें नरक में जाण के और सपने लेवें स्वर्ग के, कि फलाणी जगह उड़ै इतना बढ़िया मंदिर है, उस जगह ऐसा चढ़ावा चढ़ा देंगे, फलाणी जगह इतना तांत्रिक बैठा है, उस ती अगर हम किसे का न्यू करवा देंगे, अपने जितने भी हमने पाप कर रखे हैं, वे सारे धुल जाएंगे। उड़ै जाकर ना उड़ै उस ती रिश्वत दे देंगे, उस ती बहुत ज्यादा मतलब कि दक्षिणा दे देंगे, न्यू दे देंगे, फलाण दे। किसे की रिश्वत, किसे का दक्षिणा, किसे का धर्म, कुछ नहीं लागता। भगवान ने जो चीज देख ली, अगर हमने बुरा कर्म कर रखा तो उसका हमने रिजल्ट भगवान जरूर देवेगा। भगवान के दरबार में रिश्वत नहीं चलेगी। जिसे हमने कर्म कर दिए, जिसे हमने बीज बो दिए, वो बीज हमने खुद काटने हैं। उस बीजां ने ना तो कोई तांत्रिक काटण आवे, ना कोई पंडित काटण आवे, ना भाई मंदिर में चढ़ाया होया चढ़ावा कि मंदिर के पुजारी ए थारे पाप के कर्म काटण ना आवैंगे। जो तमने फसल बो रखी, वा फसल तमने खुद काटनी पड़ेगी। अर जै तम खुद वा फसल नहीं काटोगे तो भाई थारे बाळक काटेंगे। कि इसा काम हो जा है कि कर्म इतने माड़े कर दे हैं, इतने माड़े कर दे हैं कि सात पीढ़ी भुगतै है। एक एक आदमी इतने गंदे काम, कर्म कांड कर दे है जिसकी कोई लिमिट नहीं। अपणी आई में वो कसर नहीं घालता क्यां चीज की भी। वो मंड्या रह है कि मतलब जितने भी पाप हो जा मेरे पे उतने मैं करूँगा, मतलब उसकी सोचण समझण की शक्ति खत्म हो जा है और वो धै धड़ाधड़, धै धड़ाधड़ पाप करे जा, करे जा। इस जन्म में के, वो तो सात जन्म, सात पीढ़ी, न्यू सोच लो, कति अपणी अगत में कति कांटे कांटे बो दिए, और उन कांट्यां नै काटेगा भी और उनके ऊपर चालेगा भी। कर्म हमेशा बढ़िया करणे चाहिए। न्यू नहीं है कि बाळकपण तो बाळकपण हो, अभी बाळकपण में जो भी कांड हो जा, कर्म हो जा, वो अलग बात है। लेकिन जब बुद्धि हो जा, जब म्हारे खाण पीण की म्हारे में शक्ति हो जा, हमने जब भूख लागण लाग जा, म्हारे पेट में भूख लाग रही है, हमने न्यू बेरा पाटैगा, हमने भूख लाग रही है, हमने बाथरूम में जाणा है, इब हमने चाय पीणी है, हमने फलाणा चाहिए, तो सोचण की अगर शक्ति जाग जा, तो इतना भी सोच लिया करो, किसे के खातर बुरा मत करा करो। अगर भी बुरे काम का बुरा नतीजा मिल रहा है इस जन्म में, अगले जन्म की बाट देखणी कोनी पड़ै भाई, इस जन्म में तमने अपणे बोए काटणे पड़ेंगे। तो भाई बात बढ़िया लागै तो मेरी वीडियो नै लाइक शेयर कर दिया करो, किसे का भला हो जाएगा, थारा तो सिर्फ एक बटन है दबेगा। तो भाई राम राम सारयां नै।